सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उत्तर प्रदेश विधानसभा के अंतिम चरण के मतदान आज हो रहा है। ऑपरेशन गंगा अंतिम चरण में यूक्रेन से 2135 भारतीय के सुरक्षित भारत लावल गए। प्रधानमंत्री Narendra Modi Pune metro rail project के कैलन उद्घाटन। इतने न उ टिकस खरीद के मेट्रो के सफर भी कैलन। विश्व मगही परिषद नई दिल्ली के अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल के वेबिनार 77 के तहत होली के रंग मगहियन के संग मनावल गए। औरंगाबाद नवीनगर पावर प्लांट के तिसरका और अंतिम इकाई भी चालू कर देवल गए। अब बिहार के भेटाए अतिरिक्त 559 मेगावाट बिजली। अमृतसर शिविर में बीएसएफ कर्मी कैलक गोलाबारी, जेकरा में 5 जवान के मौत के है खबर। श्रीनगर में सुरक्षा बल पर ग्रेनेड से कैल गेल हमला, जेकरा में 1 आदमी के मौत हो गए, तब 24 से बेसी आदमी घायल हो गए। गोपालगंज में एगो कार से 1.44 करोड़ नगद रुपया बरामद कैल गए। रूसी राष्ट्रपति पुतिन कहलका है कि यूक्रेन जबले सभे शर्त न मानत युद्ध न रुकत। यूक्रेन और रूस के बीच युद्ध के आज 12वां दिन है। सब कुछ छोड़ छाड़ के यूक्रेन से भाग रहलन है लोग। ब्रिटेन के सैन्य प्रमुख टोनी रेडिकेन कहलका कि हम रूस के साथे युद्ध टालल चाही। यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की अमेरिका से अपील कैलका है कि वाउ जहाज के मदद उनका करे। अमेरिका के साथे ट्रेड बार में चीन के 550 अरब के होल है नुकसान। विष्णुपद स्थित शगुन रेस्ट हाउस में सतीश कुमार मिश्रा सम्मान समारोह 2022 के आयोजन कैल गेल, जेकरा तहत अलग अलग क्षेत्र से 6 आदमी के देल गेल सतीश कुमार मिश्र सम्मान 2022। अतरी के मोहनपुर में 22 लैकन कैलन रक्त दान। इस सबे शहीद भगत सिंह युवा ब्रिगेड के सदस्य हथन। गया जी में कल विरासत यात्रा भारतीय संस्कृति निधि गया चैप्टर के तरफ से निकालल गए। आमस में 3 गो गाड़ी से बरामद कैल गए 10 लाख रुपया के शराब, साथे साथे धंधेबाज के भी गिरफ्तार कैल गए। और अब कुछ खेल के समाचार। महिला वनडे विश्व कप में भारतीय टीम अपन पहिलका मैच में पाकिस्तान के 107 रन के अंतर से हरौलक। तब उन्हें भारतीय टीम पहिलका टेस्ट में श्रीलंका के 1 पारी और 222 रन से हरा दिला। भारत के तरफ से रविंद्र जडेजा 175 रन के साथ 9 विकेट लेवे वाला पहला खिलाड़ी बन गया। सब जूनियर नेशनल रग्बी में बिहार बनल चैंपियन। रणजी ट्रॉफी में अरुणाचल प्रदेश बिहार के 15 रन से हरा दिला। आईपीएल के कार्यक्रम जारी कर देवल गए। 26 मार्च के आईपीएल के पहला मैच चेन्नई और कोलकाता के बीच खेला जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में धीरे धीरे गर्मी आ रहा है, बाकी रात के ठंडा है। ये ठंडा और गर्मी के अंतर से बचथिन। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क जरूरी है। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।